सुणै है के? सुणै है? हाँ। क्यां में बड़ी रह तू? क्यां में के बड़ी रहूं सूं? के मन्नै के मैं काम लिकड़या रह है, खाली तो बैठण का काम ना। वो भैंस लिया हूँ। अच्छा। 92,000 रुपये लागे, वो तो 1 लाख रुपया तो नीचे उतरे ना था, बड़ी मुश्किल है मान्या है। के करा जब आजकल ये खोला होए घणी महंगी रही सै। कई दिन हो लिए तो मैं कहा देणा भी हो जाए बाळकां खातर, उन्हें बुला दे, आ जाएंगे, देख लेंगे भैंस ने। ठीक सै, ले बुलाऊं सूं। सुरेश, रे सुरेश, डिम्पल। हाँ माँ, के कहवै थी? ए, मैं न्यू कहूँ थी, तेरा बाबू भैंस ल्याया सै, एक बार देख ले ना किसी सै। तन्नै देख ली के माँ? ना बेटी, मन्नै तो ना देखी सै, मन्नै के काम करणा सै। चलो तो देखां फिर। अच्छा, इननै काम करणा है भैंस का, जिसनै काम करणा है कम तै कम उसनै तो बुला ले, इननै समझ सै क्यां की? क्यों बाबू, समझ क्यों कोनी? हमनै के बेरा कोनी? ते बेटा, तमनै करया कदे आज ताईं भैंस का काम? अरे फिर इन्नै कदे खेत में जाके देख्या सै? फिर क्या हो गया बाबू, ना करया सै तो? इतना तो ज्ञान सै, भैंस सुथरी सै के ना सै। सुथरी ना के बेटा, भैंस गैल तन्नै फोटो तरवाणा है? बाबू, खेत खेत कोनी, घर में और भी काम हो जावै हैं। तो काम तो अपणा जमींदारे का, अर घर का काम करण खातर तीन तीन रही रे। तो बाहर भीतर के मैं ही तो करता हूँगा। तू मेरे गैल माथा मतना मारे। विक्की रे, ओ विक्की। क्यों सारी हाण इन बाळकां के सिर होया रहा करे? सिर क्यों होणा ही मैं? अच्छा। जिन्हें समझ हो ना, वो बाळक बुलाणा चाहिए। विक्की। हाँ बाबू। बेटा, वो भैंस ल्याया था, एक बहू ले जा, वो दिखा ले एक बार। अच्छा बाबू, ले आए? और के? आ जाओ बाबू, चालां फिर। चलो। आ जाओ भाई, तुम भी। ना बाबू, हम के करांगे देख के? आपे तो कहो, हमनै तो ज्ञान ए कोनी। अर माँ, क्यों बुलाए थे हम, जब इननै तो दिखाणी थी तो? आ जाओ। मन्नै भी ना देखणी तेरी भैंस, दिखा ले अपणे बाळकां नै। ठीक सै ते, मन्नै भी तेरे सर्टिफिकेट की जरूरत कोन्या। चलो रे। मन्नै के करणी सै, ते क्यों खामखा भूंडे बणा रे? चल बेटा, अरे नुए बोल ले जाएगी। बाबू, यो सब मन्नै तो ठीक लागता ना। तू बहन दे ना बेटा, आदत सै नहीं बोलने की। माँ नै बेइज्जती करण नै बुलाए थे उड़ै। हाँ, माँ नै बेइज्जती करण नै क्यों बुलाए थे? बेइज्जती तो बाबू नै करी सै, देखी कोनी तन्नै? मन्नै तो देख ली, अर देखदा आया हूँ मैं तो। देख ले, वह आगे राखै सै, हमनै ना राखता। बाबू नै तो दिखे हुए है, हम तो सौतेल्यां तै ही भूंडे कर राखे हैं। ओया तो न्यू करै, सग्यां नै आगे राखै, सौतेल्यां नै पीछे राखै, उरै तो उल्टी गंगा बहण लाग रही सै। बेरा नी के होगा इस घर का। बता, माँ उड़ै किमे बोल कोनी सकै थी, जब बाबू मेरे तै इतनी सुणाण लाग रहा था? तो माँ तो बोल रही थी, और के सिर फुड़वा दे बाबू का। सिर मेरा फोड़न नै हो रहा था बाबू तो उड़ै। ठीक सै, पड़या रहेगा। शर्म ना रह रही थोड़ी घणी भी। उन्हां नै छाती पै धर के राखैगा। न्यू कोना देखा, अपणे भी बहू बेटे सैं। माँ, उड़ै तू बोल पड़दी ना, तो बाबू की इतनी हिम्मत कोनी थी कि उन्नै ले जा और गेले। अरे कितनी बोलूं, ये तो सारी उम्र के माँ बाप नै राखी सै, अर बाप तो मर गए, इन्हें छोड़ के म्हारे छाती पे। माँ, किमे लेणा देणा हो तो उनका हाथ में, किते आणा जाणा हो तो उनतै पूछ के, हम तो खामखा ए हाँ। खामखा सै तो कोना बेटा, पर तेरे बाप नै बणा राखे सै, उसे उसकी बूझ राखै सै। अरे जींदे जी तो के माँ बाप की बूझ राखी सै, इब वे तो मर गए, इब आगे पाछे छोरी नै माँ धन बणा रहा सै। न्यू ही रही ना, तो रोटी भी इनतै बूझ बूझ के खाणी पड़ेंगी हमनै तो। बेबे, चाहवै तो या न्यू ए सै, या बन्नो और इसी आई है, या भी तेरा बाप न्यू चाहवै जाऊं तो सारी घर की चौधरी सत दे दूं। माँ, न्यू ही रही ना तो मेरी तो पार पड़ै कोनी इस घर में, मैं तो म्हारे घर नै चली जाऊंगी, तू देख ले। चिंता ना करे, मैं तो इक्कीस साल आज बांधूंगी, अगे ताड़े तो भाजते दिखेंगे। देख लिए के करेगी तू इब। जा तू काम कर ले किमे इतना। बतेरी हो ली सै, अपणे बाळकां का कोन्या खोसण दूं मैं। ठीक सै। ना माँ, कह तो इनका इलाज बांध दे, नी इलाज किसे दिन ये म्हारा बंधवा देंगे दोनुआं का। कोई बात ना बेटा, मैं बैठी सूं ना, थारे हक पे कोई कमी ना आण दूं। ठीक सै माँ, तेरे लिए भी देख लेंगे। बाबू। हाँ। भैंस तो ठीक सै, धार धूर कितनी की दे सै यार? पूरा 16 किलो दूध है। अच्छा। हाँ, दोनों टाइम कढ़वा के देखा था मैंने। फिर तो सुथरा काम चाल जाएगा बाबू अपणा। और के। अच्छा, न्यू कहूँ था बाबू मैं, एक बात थोड़ी मन्नै बुरी लाग गई आपकी, कहण का हक तो कोनी पर कह दूं के? बोल। देखो बाबू, हम तो आपनै बेरा आपके छोटे भाई के बाळक हाँ, अर वे आपके फिर भी अपणे हैं बाबू। बेटा, उन नाती सगा का कोई फर्ज निभाया है। अर खबरदार, आगे तै या बात कह दी तै, अपणे बाळकां तै ही फालतू मानूं मैं तन्नै। फेर भी बाबू, म्हारे तै पहले वे हैं थारे, देख्या कोन्या क्यूकर बुरा लाग गया उननै, अर बुरा तो लागणा ही था, थम इतनी अहमियत ना दिया करो म्हारे तै। तो बेटा, जो साचा हो ना, ठीक हो, उससे की अहमियत बढ़ाई जाया करे। या बात तो मैं मानू बाबू, पर म्हारा खातर तो वो ही बहुत सै कि आपका आशीर्वाद साथ है और आप साथ हो, और कुछ ना चाहिए। ठीक सै, चाय प्या दे। हाँ, ले आऊँ बना के। चिंता मत ना कर क्याहें चीज की भी। चिंता तो के है बाबू, थोड़ा अच्छा कोनी लागे। वे न्यू सोचेंगे, इनके धोरे बैठे रहे, इन तै बात करता रहे, सारी चीज इनने दिखावे, हमने किमे समझता ए कोनी। ते बेटा, तू लायक सै अर वो नालायक, ज्यादा इतना आगे रखूं हर चीज में। तन्ने सुरेश की रोटी घाल दी थी? हाँ माँ, घाल दी, खा ली थी। माँ, बेबे, थारी भी बना द्यूँ के चाह? बाबू चाह की कह है। वो सौ उसकी बना दे, हमने जरूरत ना सै। वो तो बेरा ना कुण सी चोटी घोळ के पै रखी सै, हमने भी अपने बस में करना चाहवे है के? अरे एक बात बताऊं तने, मन्ने भी चाय बनानी आवे सै, मैं बना के दे दूंगी माँ ने। फिर के हो गया तो, थम के न्यारी बनाओगे, मैं भी उसी ए बनाऊंगी। ओहो माँ, सुनी कोनी न्यारा शब्द? इब या न्यू चाहवे सै, इसकी न्यारी रसोई कर दो। ना ना, मैं न्यू ना कह रही, मैं तो बस न्यू कहूँ हूँ, चाह तो चाय हो, चाहे मैं बनाऊँ चाहे बेबे बनाओ। तो ठीक सै, तू अपने सुसरे की बना ले, हमने जरूरत ना सै, हमने पीनी होगी तो बनानी भी आवे सै। माँ, मेरी के गलती है? थम मन्ने क्यां तै सुनाण लाग रहे हो? और हमने तो बाबू भी समझाया है कि बाबू म्हारे तै पहले वे हैं थारे। थम उन ठीक सै बेबे, तू अपने सुसरे की सेवा कर लिया करे, मेरी सेवा करण ने मेरी बहू सै। आए समझावे थी, तो म्हारे आगे समझावे, पीछे तै के समझाया करे तू? इब तो लपोसे तारे सै, के समझावे थी या? ना माँ, इसी कोई बात कोन्या। इब मैं के करूँ? बाबू के दिमाग में जब ये बात बैठ रही है तो। बाबू के कोनी बैठ रही, दिमाग में तो तेरे है। अर वा तू बाबू ने सिखावे सै, अक इनके गेल न्यू करया कर। चट भी तेरी है अर पट भी तेरी है। माँ, इसी बात क्यों कर रही है? मैं कदे थारी सेवा में कोई कमी छोड़ू हूँ? जो कहो वे सारे काम आगे होके करती रहूँ हूँ, और क्या करूँ? मैं तो तन्ने क्याहें काम की कहती ए कोन्या। अरे माँ, काम करण ने बहू आ रही सै। काम तो करेगी, रोटी नहीं खावे सै उरे फ्री की। हाय, फ्री की क्यां तै खाऊं हूँ? मेरा आदमी के कमाता कोन्या? ओहो, कमाता कोनी। तेरा आदमी कमांदा तो होगा। यो घर, या जमीन जायदाद, या तो म्हारी सै, थारी थोड़ी न सै। बेबे, मन्ने तो कदे थारा म्हारा सिखाया ही ना। अर माँ, तू के कहे, बहू आ रही है मेरा खाणा बनाण ने? इससे पहले तो मैं आई होगी। क्यों, मैं बहू ना हूँ तेरी? ठीक सै बेबे, आई थी ना, इब तो मेरा बहू सै करण आली, कोई जरूरत ना सै मन्ने तेरे काम की। ए जीजी, जा तू दिमाग खराब ना कर, कर ले। अर वो तो ना भला है माँ का, जो तन्ने रसोई में बड़ लेण दे है, ना छोह में आ जा ने, जद या मन्ने भी पैर कोन टेकण दे। जा। देख्या माँ, कितनी सूधी बने थी, हैं? मैं सोची भलाई ले लूँ रे तेरी। ठीक है, ये ढूंढ रहे हैं, तेरे बाबू ने वो कर रहे हैं मुट्ठी में। अर देखिए माँ, इब धार कितनी काबू में राखेगी, घी काढ़ेगी वो भी न्यारा राखेगी। अर हमने तो इसते मांग मांग के दूध लेना पड़ेगा, अक दी एक कप घाल के न। ठीक सै, मरण दे ने। प्रिया, किस तरह उदास बैठी है आज? के करूं, बाबू ने चाह की कही थी, मैंने माँ तै अर बेबे तै भी बूझी, मेरा तो फर्ज बने सै ना। न्यू बोली, हमने जरूरत कोनी तेरे हाथ की चाह की, अर मेरे बहू आ रही है। ये कौन सी बात हुई? मैं भी तो उनकी बहू ही लागती हूँगी। यार, मैंने बाबू तै कही थी यार, इनके आगे ज्यादा प्यार ना दिखाया कर, पर बाबू समझता कोनी यार। ठीक है, बाबू तो ना समझता, लेकिन बेरो है, इन बातां का बहुत बड़ा असर पड़ रहा है घर के ऊपर, अर यो ठीक कोनी। अर समझे यार माँ भी कोनी यार। माँ तो कोनी समझे, जद तो ये बात हो रही है, अर गलती बाबू की भी सै। बाबू ने अपने तै इतनी अहमियत ना देनी चाहिए, आखिरकार बाबू के सगे तो वे ही हैं। या बात तो है यार, मैं तो या बात कहूँ ही था, पर के करां यार, समझ में कोनी आता मेरे। मन्ने भी नू लागण लाग जा है, कदी ये नू सोच जा, ये चाचा के हैं और देख इनने के सिर पर चढ़ाए हांडे है। न्यू तो सोचे ही हैं, सोच के जावेंगे, जब तो ये बात बन रही है। समाधान क्यों कोनी प्रिया? समाधान तो है, बाबू समझ जा तो एक बार। हाँ, या बात तो सही। अर मन्ने तो बाबू तै थारे आगे कह दी थी कि हमने इतना बढ़ावा ना चाहिए बाबू, बस हम एक घर में रह रहे हैं, वो ही बहुत है हमारे खातर तो। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं करूँगा बाबू तै बात। ठीक है, कर लियो। रोटी ला दूँ घाल के? हाँ, रोटी घाल ले जाई फटाफट। सुना है क्या? क्या लग रही है? किमे ना, रोटी बनाई है, बताओ। मैं नू कहूँ था, मैं उठ जाऊँ एक बार शहर कानी। के काम आ गया? काम के, डांगरां खल बिनोले ले आऊंगा, और के काम होगा? ठीक सै तो न्यू करो, जेठ जी ने गेल्या ले जियो, एकले तो परेशान हो जाओगे। यार प्रिया, किसका नाम ले है, तन्ने लागे हो जाओगा? जावे तो कोन गे, मन्ने बेरा है, पर के बेरा टोकोगे तो चला भी जा। देख ले, जाना सै, नहीं कहोगे तो कह दूंगा मैं तो उन्हें, भीतर ही पड़्या होगा। ठीक सै, कह दियो। अर घणी वार हो तो रोटी घाल दूँ, रोटी खा के चले जाओ। ना ना, आके खा लेंगे रोटी तो, जाऊंगा रहूंगा, इतनी देर लग गई। ठीक। या तो ये ठीक कह गए हैं, किसे जावै हैं वे। अर जब ये बाबू इतना फर्क करै है, जब दोनों भाई बराबर मिलके काम करै है, तो बढ़िया गुजारा ना हो जा। भाई। हाँ, बोल। आ जाओ, शहर में चाल आवां एक बार। के ल्यावैगा शहर में? डांगरां का ल्यावां खल बिनोले किमे। मैं क्यों ल्याऊं भाई, चल्या जा तू। बाबू कहवै तो है अक मैं किमे करदा कोनी। तो भाई बाबू जब भी तो कहै किमे करदा कोनी, जदे तो बाबू कहै, किमे करदा हो तो बाबू कहवै ही कोनी। जब थमनै नू बेरा मैं किमे करदा ए कोनी, तो क्यों टोक्या करो मन्नै? है भाई, नू खाली पड़े कितने दिन काम चलेगा? ओ भाई, मेरा तो चाल जावैगा, तू तेरी देख। ठीक सै, सही कहो थी वा कि कोनी जाओ, वो कोई फायदा कोनी उसतै कहण का। ज्ञान ना देवै, काम कर ले अपणा। जगह ने। ओहो, गर्मी का भी तोड़ कर राख्या सै राम जी नै। कित घूम आई तू? कित जाऊं थी, वो सोनू होर कै पीली आ रहा था, वो देख कै आई सूं। फेर घर नै दो दो बहू रही, कोई सी नै ले जावै। के ले जाऊं है, डिम्पल नै काम बतेरा सै, ठाली कोन्या थी वा। फेर प्रिया नै ले जाओ, प्रिया ठाली थी। क्यों ले जाऊं, मन्नै ओट राखी सै? तू ये बूझ कर लिया करो कि मन्नै जरूरत कोन्या। इस सोच नै बदल ले। बदल राखी सै, जो अपणा हो सै ना, वो ही अपणा हो है। तू तो बावली हो रही है, दोनों नै बराबर राख्या कर। न्यू थूक ल्यां काळजा सीळा कोन्या होता। बहुत बढ़िया सै। तू ये राख ले ना, बहू, बहू। बाबू। हाँ बेटा। मन्नै कहा 25,000 रुपये लिए आपके अलमारी में तै। के काम हो गया था? किमे ना बाबू, ये डांगरां खल बिनोले वे लेके आणे, शहर में जाऊं हूं, और के करूं? ठीक सै, तो जाके ले आओ। ले आओ नहीं बाबू, मैं अकेला ही जाण लाग रहा हूँ। एकला जा है, उसका के हो रहा है, उन्नै भी ले जावै गैल। बाबू, तमनै बेरा है, पीछे बाड़ा में बैठा है, फोन चलावै बैठा। अच्छा, तू ए तो काम करै सै, वो तो ठाली बैठा है, अपणा काम निपटा के बैठा सै। जा बेटा तू, अर थोड़ा ले आइए, घणा परेशान होण की जरूरत ना है। ठीक सै बाबू। ये तू नू कहो थी ना कि इसकी मेरे क्यों ले है, सारा काम एकला करै बेचारा घर का। हाँ, तन्नै तो यो करता दिखै सै, के प्रिया करती दिखै सै। मेरे बहू बेटे तो तन्नै ठाले बैठे दिखै सै। ठाली तरह वही है वे, कदे देखा काम करते हुए? ना, उनके नाम का तो बाबा जी कर्जा सै। बाबा जी कर्जा सै। तेरे गैल तो माथा मारणा ही मूर्खता सै। क्यों मारया करै जब माथा? अपणे लाडले बहू बेटे तै बतलाया करै। लाडले तो मेरे दोनों ए हैं, अर आज उसनै मैं बताऊंगा। मेरी छूट का नाजायज फायदा ठा रहा है वो। सुरेश है, ओ सुरेश। बाबू रुक्का मारै सै, अर उननै सुणी भी कोनी। इसा के करै सै? मैं देखूं सूं जाके। हाँ, अरे पीसे की चिंता ना करै तू, मेरी माँ पै ले लूँगा। सुणो के, बाबू रुक्के मारण लाग रह्या, सुणी कोनी के? मेरे तै कद रुक्के मार लिए बाबू नै? हाँ, तू तो उरै बैठे फोन चला ले, तन्नै क्यों सुणै थी? कितने रुक्के मार लिए। चल। चल, बाबू बेरा नी के कहोगा। के करता रह गया इब ताईं? आ जाएगा, सब्र रख थोड़ा सा। हाँ बाबू, के कहो था? है भाई, के मैं शर्म सै, इतना बड्डा हो रहा है, मन्नै शर्म आण लाग जा तेरे तै कहते आणा के मैं। इब के कर दिया मन्नै? वो भाई कहता कि बाजार में चाल मेरे गैल, खल ल्याणा है, चल्या नहीं जा भाई तू? तो बाबू मैं क्यों जाऊं? खाण नै तो वो अर काम करण नै हम। अरे कितना बोझ हो जा है, एकला क्यूकर गाड़ी में पटकेगा वो? बाबू, सब क्यां चौधरी तो वो बणा राख्या अर काम करण नै हम दोनों। सही कह सै छोरा, सारी चौधर तन्नै उसके हाथ में दे राखी सै। इब तेरी अलमारी में तै पट दे नै 25,000 रुपये ले गया। के बेरा 25 की जगह 30 ले गया होता है। मन्नै एतबार सै उसके ऊपर। हाँ, एतबार सै। यो एतबार तन्नै अपणे छोरे पे तो कोन्या करया आज ताईं कदे। इनका देना देवे तू किमे भी? ना, यो सही इस लायक है। हमेशा फालतू जगह पैसे खर्च करै है यो, अर वो कदे ऐल फैल ना करता। ओहो, उस पर तो तन्नै इतना भरोसा सै, यो फेर भी तेरा जाम्या ओड़ सै। अरे हाँ, मैं जाणू सूं इन्नै, मेरा जाम्या ओड़ सै यो, पूत के पां तो पालणे में दिख जाया करै। बाबू, तन्नै नू बेरा तेरा जाम्या ओड़ा हूँ, तो आखिरी में जाम्या ओड़े काम आया करै। माँ, या तो बाबू नै ना दिखती, मैं तो बुला के ल्याई सूं इननै, अक बाबू रुक्का मारै सै, पर बाबू म्हारी एक भी ना सुणता। चालो, भीतर चालो। न्यू क्यूकर सुण ले, इन्नै तो भाई हो दिखै सै। जो तो था ए था किमे, या भी इस तै दो चंदे बाहर लिकड़ रही, देख क्यूकर चपर चपर बोलै सै। ठीक बोलै सै, अर अपणे हक ताईं तो सब बोलै हैं। ताईं बोलै सै। अपणी आंख्यां आगै कौण दूसरे का मान सम्मान देखेगा, जिसकी कदर भी कोन्या। तो काम करे तो कोई छोटा बड्डा ना होया करै, के हो गया उत रुपये दे दिए थे मन्नै। अच्छा, तू इन्नै क्यों ना देवे? पाछली बार 5000 रुपये दिए थे, याद सै तेरै, बस मैं कढवाया था यो। तो वो सत के रखी की गैल हो जा, जानबूझ के तो थोड़ी ना गिरका था किते। ध्यान तो ना रखता जब। हाँ। सारी हाण छोरे के सर होया रहेगा। तन्नै तो कमी काढणी आवै सै। चले जाऊं सूं, बैंडती रह। बस, साची कह दी, इसी आंख म आंगली मार दी, बकती ना फेरे। प्रिया, रोटी घाल ले। आ गए इसे तावले? यार, गाड़ी कोनी मिली आज, के करां, कल जाणा पड़ेगा दोबारा। ठीक सै, हाथ मुंह धो लियो, मैं घाल के ल्याऊं। बेबे, रसोई में तो एक भी रोटी ना है, अर मन्नै तो सारयां की बणाई थी, रोटी कित गई? ए, हमनै खा ली रोटी, अर बाकी बची नै वे डांगरां आगै गेर दी। डांगरां आगै गेर दी? फिर तो हमनै न्यू नी बेरा था अक वे भी आवैंगे शहर तै अर रोटी खावैंगे। आ लिया के वो? आ लिए वे तो। तावली आ लिया। न्यू कहते गाड़ी ना मिली अर कल जाऊंगा। उन बातां छोड़ो, मन्नै रोटियां की बताओ, इब इसी गर्मी में फेर बणाऊं? मन्नै ना बेरा, बणा ले फेर। मैं न्यू बूझूं हूँ, जब थम किमे काम करते ही नी, तो फेर यो हक किसनै दे दिया अक जो सामान धरा है वो भी ठा ठा बाहर कर द्यो? घणी स्याणी ना बणै, ठीक? तेरा आदमी कह दे है, मेरे तै बासी टूक द्यो हो, मैं सोची ले चाट में गेर द्यूं सूं। वो तो कदे ना कहता या बात, अक बासी टूक द्यो हो, जिसी मिलै उसी खा ले है, पर जो मिलै वे भी तो ना छोड़ो थम। फेर तेरा के घर तै नाज लागै सै, जा सेक ले और। सेक तो ल्यूंगी अर सेकूं ही, पर मन्नै तो अफसोस आवै है कि इसे काम भी कर सको हो, अर जबकि थमनै बेरा था वो रोटी ना खा के गया। किसे काम कर दिए? के कहणा चाहवै तू? हम तमनै भूखा राखां हां? और के करोगे इसतै बाध? यो तो मुंह में तै गासिया खोसण आली बात होगी कि माणस की रोटी धरी है अर ठा के डांगरां आगै गेर दी। ए, घणी ना बोलै, उनमें कीड़ी चढ़ गई थी, चौपड़ के धर दे सै, न्यू तो देखै कोनी गर्मी का मौसम सै। अच्छा, और दिन तो कदे ना चढ़ी कीड़ी, आज बहुत सुगंध आई उननै अक रोटी धरी है। ए, तू मेरा दिमाग तो खराब करै मना। अर एक बात सुण, जै हम थारा गासिया खोसां हां, तो जा, चली जा उरै तै, क्यूं रह रही है उरै? अच्छा, क्यूं ना रहूं? घर है। अर पहली बात या, ना घर थारा, इब घर बाबू अर माँ का सै, जब तक वे चाहवेंगे, जब तक हम उरै रहवांगे। माँ तो कोनी चाहती, अर बाबू थमनै भोळो राख्या सै, अर घर म्हारा सै, क्यूंकि बाबू मेरा सै। आगी समझ में? हमनै किम्मे ना भोळो राख्या, अर ना म्हारे में मेर तेर। ये अर जेठ जी तो साथ पले बढ़े हैं, सागी भाई हैं, न्यारे न्यारे कोनी। सागी तो वो होया करै जो एक माँ का पेट तै लिकड़ै। ठीक है, मान ली, एक माँ के पेट तै ना निकले, पर एक दादा की औलाद तो हैं, अर वे भी सगे भाई होते होंगे। पर बस थारे मन में फर्क आ रहा है, और कोई बात कोनी। ए, रिश्ते खून के होया करै, मन्नै मत समझा, जा लिकड़ उरै तै, लिकड़ पाथ ले, आगी उरै जरा लगाण। ना खाण ना खाण दे ये, इसे सै। वो भी गई बाट देख के। सुणा है के? हाँ। आ जाओ, रोटी खा ल्यो। जल्दी याद आ गई रोटी की तन्नै? ना, बणाण लाग गई थी, ज्यांतै वार होगी। मेरी तो आंख भी लाग गई बाट देखते देखते। कोई बात ना, आ जाओ। बणाण लाग गई थी? हाँ। सवेरे तो न्यू कह री खा के चल जाओ, रोटी बणा राखी है। तो रोटी तो बणाई ए थी, बेबे नै डांगरां आगै गेर दी। उननै क्यूं डांगरां आगै गेर दी? उननै बेरा कोन्या था मैं रोटी खाऊंगा? बेरा था जब तो गेर दी, के थमनै बेरा कोन्या उनका? यार प्रिया, ये बात बहुत आगे बढ़ण लाग रही है यार भाभी की। फिर मन्नै तो आप तै कही थी शुरू में कि बात बहुत आगे बढ़ेंगी, अर यो तो किमे भी कोन्या। छोड़ो इब इन बातां नै, आ जाओ रोटी खा ल्यो। मन्नै बाबू तै बात करनी पड़ेगी दोबारा लाग के। ठीक सै, पहले रोटी खा ल्यो, फिर बाबू तै बात कर लियो। चल, ओके। बाबू, माँ कित सै? बेटा, तेरी माँ अर सुरेश तो घेर में है। ठीक सै बाबू। देख, न्यू कह सै तेरा बाबू तै, अक वे काम करै सै। देखिए, खोरियां के डिकड़े भी ना काढे, अर क्यूकर फूही लागण हो रही सै खोर में। माँ। हाँ। कहूँ थी, वो विक्की आ लिया सै। फिर के करूं? करणा के था माँ, वो किमे सामान समून ना ल्याया। बाबू न्यू कहता ना, काम करै है, काम करै है। ये बाबू बूझ लेगा के काम करके आया है। हाँ, ये गया तो वो सामान नै लेण ताईं था, बाखर बुखर ना लेके आया? किमे ना लेके आया, खाली हाथ आया सै। अर एक बात और, ना पैसा का हिसाब दिया सै। और वो तो 25,000 रुपये लेके गया था। वो तो तू ही जाणै, हिसाब क्यूं ना दिया। ठीक सै, चलो तो तम घरां, मैं बूझूं सूं तेरे बाबू नै, के करया सै उन 25,000 रुपया का। अरे माँ, बूझे कद की, बाबू आ रहे सैं, इबे बूझ ले, चल। आ लिया? और। चल ते, आ जाओ। आ लिया तू? आ लिया, मन्नै तो कही आण वाली। कही आण वाली। वो विक्की भी आ रहा सै। विक्की आ लिया? हाँ, किमे ना सामान समून लेके आया वो। बताई भी कोन्या उसनै मेरे तै। क्यूं बतावै था? 25,000 गोज में घल रहे सैं, तेरे तै बताण की क्या जरूरत रहगी उसनै? एक तो दिमाग नै ठीक राख्या कर, मैं बाहर जा रहा था, दे देगा हिसाब किताब। तो बाबू, बुला के ले ले उस पे हिसाब है। न्यू क्यूकर बुला ले, वो तो एक लाडला बेटा सै। घणे चौधरी मन्ना बणो तम दोनों। विक्की रे। ओ विक्की। हाँ बाबू। के बात बेटा, सामान नहीं ल्याया तू? बाबू, गाड़ी कोनी मिली आज, काल मिलेगी गाड़ी। देख लिया, तू तो खामखा शक कर री थी छोरे के ऊपर। मैं शक ना कर रही थी, बात या सै के हिसाब किताब तो लेणा चाहिए, अक पैसे लेके जा रहा था। माँ, हिसाब किताब नै के मैं नाटूं, मैं आया जब बाबू घर नै कोनी था। फेर इसा तो हो ना सकता अक तू बाजार में जावै अर खर्च ना करके आवै। बेटा, जितने रुपये बच रहे सै ना, इन्हें हिसाब किताब दे दे। हिसाब किताब के बाबू, मेरे क्यां के खर्च होंगे? न्यू के न्यू 25,000 रुपये दिए थे, वे धरे हैं। सुण ली बे, न्यू करिए, अलमारी में धर दिए बेटा, मेरे आली में। मन्ने प्रिया तै दे दिए बाबू रुपये। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा तन्ने। के बेरा मैं किंघे जा रहा हूँ और पाछे तन्ने जाणा पड़ ज्या। ठीक सै, संभाल के धर दियो ना पैसे नै। माँ, संभाल के धर राखे हैं, कमरा में तै कौन लेगा? संभाल के धर देगी, तू पागल सै के? ठीक सै, जाओ कर लो अपना काम इब। जा बेटा। और डिम्पल, वो गेर के ना संभाल ले तू भी, मेरे तो सिर में दर्द हो रहा सै बेटी। ठीक सै माँ। तेरे तो सिर में दर्द बहुत घणा हो सै। के बात है? और? हो नहीं जा, माणस होंगी मैं भी। ना। सिमट की तो ना बण री। कैंची की ढाळ जब जुबान चालै तेरी, जब कड़ चल्या जा सिर का दर्द। मेरे सिर में तो दर्द तन्ने कर राख्या सै, घणी तो कहवावै मन्नै। गूठा दे दे ना मन्नै। क्यों दे दूं? खड़ी हो ले, लोटण दे मन्नै। हट। मन्नै क्यां तै ल्याई उरै? धीरे बोल ले, कोई सुण लेगा। काम की बात करणी थी तेरे तै मन्नै। के बात करणी थी? तन्नै सुणी नहीं, उसने उस प्रिया तै दे दिए सारे रुपये अर उसने ठा के धर लिए। सुणी तो मन्नै भी है। जै तू मेरा साथ देवै ना, तो वे रुपये अपणे धोरै आ सकै हैं। न्यू कुकर? न्यू क्यूकर के, रात नै सब सो जाएंगे अर चाबी का मन्नै बेरा ए सै, मैं काढ लूंगी रुपये अर नाम उसका लगा देंगे। तू पागल हो रही के? घर में तै रुपये लिकड़ेंगे ना, तो नाम सारयां का आओगा। सारयां का क्यों आओगा? उसने धर राखे हैं, उसका एकली का नाम आओगा। अर जै माँ बाबू नै अपणे पै पूछ ली फेर? पूछ ली तो नाट जावांगे आपां, हमनै कोनी बेरा, जिसने धरे थे उसतै पूछो। ठीक सै, देख लिए बाकी। मन्नै देख लिया, बस तू हाँ ना भर लिए अक मन्नै बेरा सै। ना, मैं तो क्यां ना हाँ भरूँ था, तू ए नाटगी तो। कदे बाबू छो में आके बूझै अर न्यू कह दे, हाँ बाबू, मन्नै बेरा सै, इसनै काढे सै। ना, मैं कोनी भरूँ हाँ। ठीक सै। तू कर आ काम फिर। के काम करणा है माँ, सारा करगी। चाल, घर नै चालांगे। चल।